दरात्मजं शक्तिधरं कुजं लोहितलोचनं काञ्चनप्रतिमं देवं तं भौमं प्रणमाम्यहम्। दरात्मजं शक्तिधरं कुजं लोहितलोचनं काञ्चनप्रतिमं देवं तं भौमं प्रणमाम्यहम्। दरात्मजं शक्तिधरं कुजं लोहितलोचनं काञ्चनप्रतिमं देवं तं भौमं प्रणमाम्यहम्। दरात्मजं शक्तिधरं कुजं लोहितलोचनं काञ्चनप्रतिमं देवं तं भौमं प्रणमाम्यहम्। दरात्मजं शक्तिधरं कुजं लोहितलोचनं काञ्चनप्रतिमं देवं तं भौमं प्रणमाम्यहम्। दरात्मजं शक्तिधरं कुजं लोहितलोचनं काञ्चनप्रतिमं देवं तं भौमं प्रणमाम्यहम्। दरात्मजं शक्तिधरं कुजं लोहितलोचनं काञ्चनप्रतिमं देवं तं भौमं प्रणमाम्यहम्। दरात्मजं शक्तिधरं कुजं लोहितलोचनं काञ्चनप्रतिमं देवं तं भौमं प्रणमाम्यहम्। दरात्मजं शक्तिधरं कुजं लोहितलोचनं काञ्चनप्रतिमं देवं तं भौमं प्रणमाम्यहम्। दरात्मजं शक्तिधरं कुजं लोहितलोचनं काञ्चनप्रतिमं देवं तं भौमं प्रणमाम्यहम्। दरात्मजं शक्तिधरं कुजं लोहितलोचनं काञ्चनप्रतिमं देवं तं भौमं प्रणमाम्यहम्।